एक ओंकार वाहिगुरू जी की फतेह। पातशाही 10वीं, धव बरसा सवैये। श्रावक सुध समूह सिद्धान के, देखियो कर जोर जती के। सोर सुरारिधन सुध सुधा, जग संत समूह अनेक मती के। सारे देस को देख रह्यो, मत कोऊ न देखत प्राण पति के। एक भगवान की पाए कृपा, भूपे एक रति बिन एक रति के। माते मतंग जरे जर संग, लोक तुंग सुरंग सवारे। कोट धरम करम से कूदत, पौन की पौन को जात मारे। पारी भुजान के भूप, भली बिधि न्यावत सीस न जात विचारे। एते भए तो कहाँ भयो भूपत, अंत को नांगहि पाय पधारे। दीख फिरे सब देस दिसान को, बाजत ढोल मिरदंग नगारे। गुंजत गूढ़ गजान के सुंदर, हिंसत हैहय राज हजारे। भूत भविस भवान के भूपत, कौन गणे नहीं जात विचारे। श्रीपत श्री भगवान भजे बिन, अंत को अंत के काम सुधारे। तीरथ दान दया दम धाम, सो संजम नेम अनेक बिसेखे। वेद पुराण गत एक पुराण, जमीन जवान सबान के पेखे। पवन आहार जती जत धार, सरबे सो विकार हजारक देखे। श्री भगवान भजे बिन भूपत, एक रति बिन एक न लेखे। तुझ सबाह दुरंत बार, सो सास न दुर्दांत लैंगे। भारी गुमान परे मन में, कर परबत पंख हले न हलेंगे। घोर हरिन मनोरम वासन, माते मतंगन मान मलेंगे। श्रीपत श्री भगवान कृपा बिन, ताप जहाज निदान चलेंगे। बीर अपार बड़े बरियार, अपचार सार के तार पछैया। घोर देस मलिंद महासुन, माते गजान के मान भलैया। दाड़े गड़ान के तोड़नहार, सो बातन ही तुक चार लवैया। साहिब श्री सब को सिरनायक, जाचक अनेक सो एक दवैया। दानव देव फणिंद निशाचर, भूत प्रेत भुआन जपैंगे। तेज तेज जल में थल में, पल ही पल में सब ताप तपैंगे। तुम परतापन बाढ़ जैत, तुम पापन के भव पुंज खपैंगे। साध समूह प्रसन्न फिरे, जग सत्र सबै अवलोक जपैंगे। मानव इंद्र गजेंद्र नराधप, जौन तिरलोक को राज करैंगे। कोटि स्नान गजाधिक दान, अनेक स्वयंबर साज बरैंगे। ब्रह्म महेश्वर बिसन सतीपत, अंत फसे जम फास परैंगे। जे नर श्रीपत के फसहै पत, ते नर फेर न देह धरैंगे। कहाँ भयो जो दोउ लोचन, मूंद के बैठ रह्यो बक ध्यान लगायो। नाथ उरे दिए सार समुद्रन, लोक गयो परलोक गवायो। बास कियो बख्यान सो बैठ के, ऐसे ऐसे सो बैस बतायो। साच कहूँ सुन लेओ सबै, जिन प्रेम कियो तिन्हि प्रभ पायो। काहू लै बांझ पूत धर्यो सिर, काहू लै लिंग हर लटकायो। काहू लख्यो हर वाची दिसा में, काहू बसहा को सीस निवायो। को बतान को पूजत है पस, को मिरतान को पूजन तायो। पूज किरिया उरझ्यो सब ही जग, श्री भगवान को भेद न पायो। को बतान को पूजत है पस, को मिरतान को पूजन तायो। पूज किरिया उरझ्यो सब ही जग, श्री भगवान को भेद न पायो। वाहिगुरू जी का खालसा, वाहिगुरू जी की फतेह।